नमस्कार दोस्तों, आप बणे रिया मारवाड़ी आवाज न्यूज चैनल, मूं तो आज सवाराम परिया। आज आपे आयो सिरोही जिलो, तहसील पिंडवाड़ा ने ग्राम पंचायत है ईसरा ने स्कूल राजकीय उच्च माध्यमिक विद्यालय स्कूल है, वणे माय लगातार वेरी सोरी, अणती मारसा ही परेशान, सोरा ही परेशान, ने गोमे वाळो ही परेशान। क्यों परेशान के हरेक वेरा सोरी वी, कदकन मोटल ले जाए, कदकन कंप्यूटर ले जाए, यानी सोरो भणवा उठे न आवे न आवा, अठे आवे न हवाला उठे न बारे के दगा दा मोरदा भणवा रो कोई वस्तु राखी नी है। कदकन स्क्रीन त्रोड़न जाए, कदकन दरवाजा त्रोड़न जाए। आपने बता रहे हैं तो एक एक के अतरा दरवाजा त्रोड़े रिया है ने। आपने जो नहीं अणती पहला मानवाड़ा खालसा में ये चोरी हुई। यानी हरेक वेरा जो स्कूल ने निशाना बणावे बणावे सोरी करी ने पुलिस वाळा ही जो शांति थी बेरी है कटे न कटे, यानी पुलिस गश्त नी वेती समय माथे, क्योंकि रात्रि गश्त वे तो पुलिस वाळों में सोरों में ये भय वे, लेकिन सोरों में भय तो रियो नी। ने अब बारे हो और है प्रिंसिपल रो जो ओकरे कमरो है प्रिंसिपल साहब रो, लेकिन वो दरवाजो पूरो उचकावियो, सोरे पूरो उचकावियो। जो प्रिंसिपल साहब रो दरवाजो तो प्रिंसिपल है साहब बेठा ने पूरी स्कूल ने हंभाळता, लेकिन साहब हवाला आया ने बारे के मारो दरवाजो ही खुल्लो रो परियो ने सबे उचकावे गया। यानी कटे न कटे स्कूल में नुकसान वे रियो है, पुलिस प्रशासन ध्यान नी दे रियो है। जो अठे रात्रि रो अठे कोई चौकीदार राखियो रो है, वो ही ध्यान दे, पण रात्रि ने आवणा थी आ सोरी हुई। यानी एक दाड़ा चौकीदार नी आवे तो सोरी वे री, यानी कटे न कटे पुलिस वाळा ध्यान नी देवाती ने अणती पहला वरे सोरी हुई, मोटल लेगी ही, कई वेरा दरवाजा तोड़िया, कई वेरा कंप्यूटर तोड़ेन गो ने कंप्यूटर लेगो ही, वाईफाई लेन गो। सरकार के ऑनलाइन डिजिटल इंडिया बणावो, बणावो कणी हिसाब थी मारसा घणु है कोशिश करी ही। मारसा कह रिया ही कि मैं कंप्यूटर लावे सोरन भणावे आवा, पण अठे सोर राखता नी के अठाला जो आपणे भाई बहन भणवा आवे ही, वे आगे वधे, क्योंकि डिजिटल युग रो टेम है, अने डिजिटल युग में आगे વધવું जरूरी है। तो मारसा ही कहे कि जणी हिसाब थी युग हाले रियो, वणी युग में सोरों ने परिवर्तन करो तो कंप्यूटर माथे पढ़ाई करावे तो कंप्यूटर हिकावो, पण अने पढ़ाई करावे। आपने बता रहा हूँ, एक एक कमरो त्रोड़े रिया ही, यानी ए बारे को दरवाजा टूटे रिया, मोटर सोरी वेरी, पण एक के नी, अठाला जो नेताजी ने केवो छो, आप हरेक टाइम में कहो कि मोरे सुरक्षा बहुत अच्छी है, सोरी वेती नी, पण जटे सोरी वे, वटे कर करते भारवाई तो आवो, जटे थोड़ो ध्यान पड़े कि सोरी वे के नी वे, स्कूलों में सोरी वे, घरों रो तो तारो टूटतो ही टूटतो। हरम आवणी जोगे पुलिस प्रशासन ने कि स्कूलों में आज सोरी वे री ने वे कोई कार्रवाई करता नी है, कार्रवाई रे नोम माथे फॉर्मेलिटी करे, हाँ भाई, थे का ध्यान राखो। अरे तो मारसा ध्यान राखते वे सोरी करवा थोड़ी देते वे। मारसा एम नी चाहता कि मोरे स्कूल में सोरी वे, क्योंकि मारसा खुद ध्यान है कि मनो हवाला उठे न आवे, मोरो होमवर्क ले मनो सोरो भणावणो है। पण वणो तो वा नी, वे तो सवाल माथे सवाल करे, पण वणो को नी है। बरे, ये दरवाजा साहब, आपणे हाथी मास्टर ने पूछे यो क्यों के हवाला उठे ना आवे। साहब, क्या नाम है आपका? आवाराम। आवाराम जी। तो जो आ सोरी हुई, तो हवाला उठे कैसा ये रखते? बिल्कुल सर, मैं घर से 6:30 बजे रवाना होता हूँ और स्कूल की व्यवस्था सुबह खोलने की व्यवस्था मैं करता हूँ। तो मैंने यहाँ आकर के सबसे पहले देखा तो स्टाफ रूम का वो लॉक तो बाहर ही लॉक था, वो टूटा हुआ नीचे पड़ा। फिर मैंने वापस पास वाला कमरा देखा, जो पहली दूसरी क्लास, वो भी लॉक नीचे टूटा हुआ पड़ा है। फिर पास वाला देखा तो प्रिंसिपल साहब का जो ऑफिस था, वो भी बाहर वाला लॉक टूटा हुआ नीचे गिरा हुआ। फिर इधर उधर देखा, फिर मैंने 10वीं क्लास का कमरा देखा, तो वहाँ भी वो लॉक, बाहरी लॉक था, वो टूटा हुआ पड़ा। फिर पास वाला लाइब्रेरी रूम है, उसमें भी मैंने देखा तो वो भी लॉक टूटा, दरवाज़ा खुला ही था। फिर मैंने प्रिंसिपल साहब को वीडियो बना के मैंने जीएसएस हमारा ग्रुप है स्कूल का, उसमें मैंने डाला और सूचना सब। यानी हवाला उठे आवता ही बाहरों के दरवाजा थे टूटोड़ा पड़े। टूटे हुए। यानी मारसा हवाला उठा वेगे आवे के मैं जब दरवाजा बरे खोले, यकीन है, मन लागे कि कपड़ा पियोन नी है, वही हिसाब से मारसा वेगा आवे तो ये देख रेख करी, पण सुरक्षा दरवाजा ये है सर। ये सफाई करवाई है। कोई है ना दरवाजा टूटो तो बाहर आप लॉक टूटा हुआ। आपणे अठे अतरो भाई बहन भणे ही, पण वणा सोरन हरम नी आती। सोरी करवा वाळा घणा हरका नी, पण मेन वणा गोमो वाळा ने तो आज दी स्कूल में पास रे को। तो अठे स्कूल में जाओ। टीवी का वाईफाई सेट तोड़ दिया। जो ए अतरा भाई बहन है, ऊपर बारे है वो, एक बार भाई साहब ने कहूँ, एक बार बता रही, आ अतरी मोटे टीवी लाई थी, काले हारू लाई थी, तो सोरो अठे भणे है कि डिजिटल रे, पण भणन हरम नी आई, सब त्रोड़े। हाँ, यानी वाईफाई कनेक्शन तो वही त्रोड़ियो, यानी नुकसान, ऊपर, ऊपर, ऊपर पड़ियो, तोड़ियो। ओ, एनी नुकसान करे जाय री है, हमें एने न्याय करवा हारू। एक तो अठे यो कि भामाशाह तैयार वेता नी, जो भामाशाह ने कियो तो भामाशाह ही तैयार वेता नी, पण भामाशाह ने अठे केवा चाहो कि थोरो सो अठे सोरो भणे, कोई अठाला मास्टर रे सोरो हाथी भणवा नी आवता, पण थोरो सोरो भणे जको थोनो अठे सुविधा ही देवे, ठीक है, जे थे सुविधा दे, जेरो थोरो सोरो अठे भणी। हमें और नुकसान करे का है, हमें पुलिस वाला तो कह रिया है कि थे का ध्यान राखो ने, मैं मास्टर अठे राती रे अठे थोड़ा ऊभा हारू है। अन ती बजार मारो स्मार्ट रूम में ही है, पण स्मार्ट रे हिसाब से तो सोरी स्मार्ट वेगी, क्योंकि सोर अतरा चालाक हुए, सोर अतरा चालाक हुए कि स्कूल रो निसोड़ो बढ़ावे है। ये दरवाजा पूरा तोड़ दिया। खुला ही पड़ा। इंटरलॉक हटा दिया। इंटरलॉक तोड़ लीधो। दरवाजा खुला ही पड़ा था। बाहर बता रहे हैं वो। बाहर वाला लॉक। के इंटरलॉक, आ लाइब्रेरी थी सोरो अठे आवे ने बेन भणे है के। पण सोरे वो माइलो लॉक मार साहब है की सोरी नी है, वे ने सब आपरे सुरक्षित रही, तो माइलो लॉक लगा रही तो। माइलो इंटरनल लॉक लगा रही तो, पण बाई तोड़े गा। हमें हींग भीतर बोरो करन तो वे अणभणिया आया तो जो कॉपी ली उसी निसी करे का। बोलो तो नहीं ध्यान का की तो भणियोड़ा वातावरण ने ध्यान पड़े। ठीक है, सोरे अतरा चालाकी, तो सोरे स्मार्ट तरीके से करे रही है, पर पुलिस वाला ने पुलिस प्रशासन ने ध्यान दे रही हो। मैं एसपी साहब के कहूँ चाहूँ कि एसपी साहब, सुरक्षित थाना रे आसपास अतरी सोरी वे रही है, हर करकन बाइक जा रही है, करकन स्कूल रो ताला टूटी है, करकन घर रो ताला टूटी है, करकन झोपा माई सोरी वे, पण सोरी रा खुलासा एके वेता नी है। ने अठाला नेताजी ने कहो कि थोड़ो प्रशासन माथे आप दबाव दियो कि अणे सोरियों रो राज खुले है कई, नीतर एके खुलतो नी ही। पुलिस वाला तो कई खोले यो, खोले यो, पण कदी खुली। हमें ओ साहब है कंप्यूटर रूम। हाँ, ओ बारा। कम से कम 15-20 लाख री सामग्री है सर। कतरे साहब? 15-20 लाख री सामग्री है। 15-20 लाख। इससे कभी तोड़ने की कोशिश की है। कोशिश की है। छेद की है सरिया। पूरो यानी तोड़वा री तो पूरी कोशिश की है, पण टूटो नी। आप बारे आगो को वो पूरो यानी हॉल पाड़ियो है, यानी कोई गोबे गोबे हरिया कोई ने कोई अरबों बीजी काम की, लेकिन वो तोड़वा री कोशिश की है। 15-20 लाख रो नुकसान हुआ, सरकार पूछो के का ध्यान दियो है। यानी सरकार पूछो के थे का ध्यान दियो, का ध्यान दे, राती रे ध्यान देवा आवी मास्टर तो सरकार ने केवो छूं के नाइट सपरासी राखो, जो सोरी नी वे, यानी सपरासी नाइट राखो ने प्रशासन ने केवो छूं के एरा हर चोरी वे ही दणो रा खुलासा ही करो, क्योंकि जटा हुदी कार्रवाई नी वे, सोरी વધતી જ જાય, यानी ये વધતી જ જાય ने अने स्कूल में चौथी वेरा सोरी हुई है, कितनी वेरा? चौथी वेरा मोटर ले जावे। साहब, नमस्ते। पहली बात तो अने स्कूल में सोरी कितनी वेरा हुई? कम से कम ये पांचवी बार चोरी हुई। पांचवी बार। दो बार चोरी हुई जिसमें दो बार मोटर गई, कम से कम 10-15-15 हजार का नुकसान। उसके बाद नॉर्मल ताले दो बार टूटे। इसके बाद पहले 2 महीने पहले यहाँ पर एक चोरी हुई जिसमें पूरा कंप्यूटर सेट चोरी हुआ और उसके सभी सबूत हमने हर बार थाना को दिए। हाँ, हमारी समस्या वो आती है कि आप कोई के कुल्लू बताओ, हम काहे का कुल्लू बताओ? सो ठावा में तो देश ने पकड़ दिया। ठीक है, फिर भी हमने बहुत सहयोग किया, वो सहयोग करते हैं। देखो, मैं किसी के विरुद्ध नहीं बोल रहा हूँ, थाने के विरुद्ध या उसके विरुद्ध, परंतु कोई हमको चोरी का मालूम नहीं। अब साहब इधर आओ, इधर आओ। ये हमारे यहाँ पर चौकीदार रखे हुए हैं। अब ये चौकीदार ये नहीं होते, लगभग ऐसा कई बार हुआ है कि ये घर जाते तब चोरी होती है। अब इनको माना कि इनकी गलती, अब इनको हम क्या पीटे? भाई, कहना है तो गांव वाले कहेंगे, कहना है तो पुलिस वाले कहेंगे, भाई हम तो क्या करेंगे? क्या हमने रिपोर्ट नहीं दी? क्या हम नहीं कहते? मैं तो कैमरे के सामने कह रहा हूँ ना। क्यों बस आप घर गए, क्या हमारे को आप कह के गए? भाई कह के गए होते तो हम और कोई व्यवस्था करते, रात को सुलाते हम। और आज तो सब नुकसान की, चोरी भले चीज़ कम हुई है, पर आज का नुकसान की भरपाई करना इस स्कूल का, मतलब कि काबिल नहीं है, लायक नहीं है, है ही नहीं, इसके पास पैसे ही नहीं है, कहाँ से लाएंगे हम पैसे? कम से कम 15-20 हज़ार रुपये इकट्ठे होंगे तब जाके ये किवाड़ सब अच्छे होंगे, स्थिति ये है। अभी हमने नेदी भाई को भी बुलाया है, वो पूरा एस्टिमेट देंगे क्या होगा, क्या करना, आगे नहीं करना। अब सरकार है, अब इनको हम निर्णय, अभी एसडीएमसी की बैठक बुलाई है, एसडीएमसी बैठक में इनके बारे में आगामी क्या व्यवस्था है सोने के लिए करना है। स्कूल है तो गांव वालों की है। सही है, गांव वालों को भाई, निर्णय अब गांव वालों को लेना है, इसलिए गांव वाले भी मेरी बात अगर सुन रहे हो, अभी एसडीएमसी की बैठक बुलाई है, आप सभी आवें और अपने विद्यालय को संभालें। Thank you. ओपरा हाथी है जो रात रा अठे चौकीदारी करे ने अठे स्कूल रो ध्यान राखे, तो अबे एणो ने पूछियो, बासा, का नाम है? और जो सोरी हुई आप अठे हुओ हो, ध्यान राखो, तो राती सोरी हुई आप कठे था? राती अठे नहीं था यार, तो कणी ने बीजा ने तो पण वो मारे भूल गए। हाँ? ये मारे भूल गए। पण और एक आप भी स्टाफ वाला क्यों? यानी मासा ने कोई की पण नहीं कियो। पण ये नहीं, थारे एक दाड़ा मात नहीं। पण थारे एक अतकी गलती नुकसान कीधो। आज हमें मोटी मोटी टीवी टूटी, सोरो आपणे भणतो, हर सोरो भणे, कोई बोरो तो के सनो मासा बेटा खवने, थारे ने थोड़ो ध्यान राखो। हाँ? पण ए सोरी वे ही, तो अगर आप राती नहीं था आई। रात नहीं। तो अंति पहला पर एक कति सोरी। ये एक करोड़ वो तो ये वो मोटर। हाँ, बीवेरा की वो। मोटर बीवेरा की है ना? बीवेरा ये कहे, बीवेरा मोटर सोरी की है। मैं मोटर तो एक बार इसके लिए आऊँ। लो, लो, लो। चलो, एक बार किया, लो, लो। एक बार की मोटर ब्रेक। हाँ। ये नहीं है, सोरी वे ही, आप अठे मासा बे हुआ रिया है, क्यों का अठे ध्यान रही, ने कोई के सोरी नहीं वेगा, आपणे स्कूल में कोई नुकसान नहीं वे। पण आपरी एक दायित्व है कि मासा नो पे थनो हसू पूरी स्कूल ओपन जाए, तो थोड़ी इतनो हक बणे कि मुझे थोड़ा मोने आऊं, तो मा सोरा, थो सोरा को मेलो। हाँ, वो है, पण रात इतनी आई है। अंति पेला कंप्यूटर वा चोरी हुओ, अंति वो भंडारी देने का उधर। भंडारा हो तो बेटा, आयो घरे फोन की मार साहब। घरे मुआयो भाई, घरे चोरी रुपये मौका, मार साहब, घरे फोन की। अरे, सुता था ने सोरी की। आप तो पहला। आप तो पहला। हाँ, इन्हें बस का घरे रोटा खाए। रोटा खाए, आप तो वो तो ये रुको। जियो। ने एक आदमी को तारो कटे तो ये बड़ा तीन और के चौथे जगह। यही बासा जो चौकीदारी करी है, खुद कह रही है कि सोती वेरा सोरी हुई। एक बार तो मैं घरे रोटा खाता खाए, मैं आता आता त्रोड़न ने माल लेगो ने राती हुआ नहीं तो आइयो। आपरे स्कूल में सोरी वे, थोरो ते सोरो भणवा आवे ही, ता पूरी जिम्मेदारी थोरे वे के स्कूल रो ध्यान राखवो थोरो, क्योंकि हवाला उठे मारसा ते भणावणा आवे, पण आपे अठे सोरी वे, आपे कोई पुलिस प्रशासन ने आगे कणी ने कियो? ओए शिकायत कई वेळा कीधी, रिपोर्ट दीधी, पण जांच तो नहीं करे रही है पुलिस। ये जांच क्यों नहीं वे रही है? जांच नहीं वे रही है, मैं उन्होंने कहा, मतलब, कड़ा का है? थे अठे रेवो के रेतो ही नहीं की? मैं रो, बाकी मास्टर साहब कई वेळा रिपोर्ट दीधी, गांव वाले में दीधी, ये सोरा ही मतलब दुकान ही मोरे रोज री, रोज डेली रो सोरी बहन है। यो। बाकी प्रशासन कोई उन्होंने सुराग ही नहीं काढ़ी रही है। यो। हाँ, बात है। ये नहीं, थे वोट दे रिया हो, सब करे रिया, नेताजी ने मोटा मोटा करो, नेताजी रे हारू तो पुलिस वाला चारों दा वीटल लेन जाए, पण जटे सोरी वे, जटे में नहीं आवता की। बटे कोई ध्यान देता नहीं, सरकार बार बीजेपी री है, मोरी सरकार है, बाकी मैं करनू तो करनू का। सरकार थोरे तो ही सोरी वे। तो ही सोरी वे री मोरे। करनू का, करे जरूर मोरे। आ बात है। आज चार पांच रिपोर्टों बिचकोदरी की, मोरेटे री, वो गोमरी की। बापरे वे नेताजी ने फोन करन के बोल, की कबे वोट लेवा कबे आवे। हाँ, नेताजी ने तो फोन करन कौन, आज मैं कौन, ये तो अने जांच करन पूरे स्कूल रो प्रूफ गाइड नहीं तो मैं दोबारा जी ने बीजन कौन मैं पूछे, यू की जगह का को मैं आवे। वोट लेवा दाइन आवे। हाँ, वोट लेवा तो दाइन आवे। काम में जी देखी नहीं करता। हाँ, मोरो काम में जी नहीं, प्रशासन काम करे तो का को मैं आई मोरे। आ बात है। मोरे तो रेणु हराम हुए, सोर बारला नहीं, सोर ही गामड़ा सी। वो राते वो आदमी नहीं आवना थी, राते अपने मौको भाळियो कि भाई वो आदमी राते नहीं आयो, उन्होंने अनुभव है। बस सोर अटेरा सी, बाकी पुलिस निकाले नहीं दिए सोर। हाँ बात। जनती मैं तो हाथ जोड़े ने कहूँ एसपी साहब जी ने, थानेदार साहब जी को, सुरगुजा बेल्ट वाला ने के भाई मोरे कार्रवाई करने सोर सावा करे गांव में। मोम वारी एक ज कही के पुलिस प्रशासन ध्यान। पाता तो मारवाड़ी आवाज न्यूज चैनल ने सब कई लाइक करवा मत भूलजो।